ও আয়ো আয়ো আয়ো, খাটো লুঙ্গলে ওয়ে, খাটো লুঙ্গলে আজা আজা ওয়ে, খাটো খাটো নি খোটনু মানে কই ভাই, যা আছে মে নি খোটনু মা খাটো নিলুং নো যা নিলুং আ নি খোটনু নিলুং গা আর যা আছে নিকাল আর তু যা বেটা দেখ সারি গান পড়েগা তু যা তো সহি না খাটো খোটনু পড়েগা যা আছে বসড়ি কা যা सुबह से कपड़ा धुलवाया और अब बोला खाड़ो खोलो जाना है। वाह यार वाह, खाड़ो खोलने का मतलब पता कही है? वो बोल रहा हूँ टापी लूंग ले। हाँ? टापी? हाँ, गाखरिया और खाटो खिचड़ी मीठा में लुकती। कई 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 गाखरिया खाड़ो और कही दो भत भत ओ अब बोल चलो बोल वाली में कही बोले आना वो बाना नुकती दाना नुकती दाना।